पे तोर भाई है तोरा देखे तोर बाप तोरा देखे नहीं तोर बाप है तोरा देखे 10 गो लड़का देख ले तो तोरा बिहार 10 गो लड़का देख ले तो बिहार 10 गो लड़का देख ले तो बिहार ऊपरे 10 गो लड़का देख ले तो पूरी नहीं जिगर पूरी नहीं 4 गो मां के बाप ये 10 गो लड़का देख ले तो बिहार है 20 गो लड़का देख ले तो पगला के देख ले तो अगुआ साहब देख ले तो क्या बोला के देख ले तो हमको नहीं देंगे हम नहीं रहिए घर में घर में नहीं रहिए 50 गो लड़का देख ले तो बिहार करे दो 50 गो देख ले तो बिहार करे दो 50 गो देख ले तोरो एगो चप्पल नीचा ले गई तोरो एगो चप्पल नीचा ले गई